भौजी हो एगो बात बताई। बताई ना एगो चुमा देबू तब जाई ना अपना बहिनिया के ले ली। सोच लो तारे फायदा वाला बात बा। अच्छा ठीक बा चुम्मा दे, पहले बताई का बात बा। मुस्कान के दुकान पर लिलोटी एगो लइका से लिपस्टिक के आवत हो। ए बा हमरा ननद ओइसन नइखे। तहार कसम खा के कहतनी अपन कबूतर जैसन आँख से कौआ खानी ध्यान दे के देखले बानी। हमर कसम खाता रह तो सच्चे बोलत हव। अच्छा रुक जा, ओकर भैया के आवे दो तो बतावा तानी। अब चुमावा द। ए रुका, बात सोच बा कि झूठ बा, पहले कंफर्म होके तो द। चल भौजी हो तू जा भैया से बतियावा, हम जाते नहीं पढ़े। ठीक बा जा। तू यहाँ बैठ के मुंह में लाठी कैले बारा आ तोहर बहिन बाजार में अपना यार से पाउडर लिपस्टिक काजल किनवावतिया। तोर हिम्मत कैसे भइले हमरा बहिन के बारे में ऐसे बोले के? ई सब काम तोर बहिन करत हुई सुन। देख लो हमरा बारे में जो बोले के पास बोल लो। अगर मैं माई बहन के बारे में कुछ बोल ना तो तोहर मोच उखाड़ के मोगा बना दे। ओहो बोलत तो ऐसे बारे जैसे तोर पूरा खानदान डूल के नहाइल बा। नहैले बा तोरा खानदान लेखा नहीं खे ना, नाली या पोखर में नहीं हैले। देख तो ढेर बोलत रे। हाँ तो तोहरा मुंह में फेविकॉल ना लागल बा। हाँ मार के मुआ द आ मजा मरी अपना बिगड़ल बहन के साथे। ई करीब बहिन के ते पिटात पिटात मर जिबे, लेकिन अपने जबान से जहर उगलल ना छोड़। हाँ हाँ हमर बतिया तो जहर बढ़ले बा। निमन बात बोलम तो खराब लगबे करी। आ तोहर बहन बाजार पर तोहर इज्जत के भूजा भूजत या उ निमन बा। अच्छा ई बताओ, ई बात तोरा से कौन कहलक? कही कौन? अपन छोटन बबुआ। छोटन बबुआ अभी देखत नहीं। करे कितना लेट कहाँ से हो गिल? ए जी चुप रही, रोड पर बोलम तो लोग सुनी तो का कही। चली जो बात बोले के बा ना आगे में बोल। अच्छा ये बताओ इतना देर से कहाँ रहे थे? भैया वो हमार सहेली बबीतवा के आज बर्थडे रहा, वही में चल गरनी है तो तनका लेट हो गल। देखले हम बोलत रहनी कि हमार बहन गलत सलत काम ना करी। अच्छा जे हमरो बोलले बा ना वो झूठ नहीं खे बोली, काहे कि वो हमर कसम खैले बा। विश्वास नहीं हो तो बताई। देखा लावा हो बे तनका। देखनी का बा? देख ली यार खोल के अपन बहिन के करतू। देख पूछी कि का बा। ये सब कहाँ से आइल? है कहाँ से लेल बड़े? अब कहाँ से बोली हन? अपना भाई के इज्जत बाजार में बेच के अपना यार से खरीदवा के ले बिया। अरे बोलत कहे नहीं कि मुंह में दही जमैले बड़े। हाँ अभी तो मुंह में दही जमबे करी। तंका कोई काम अरा देम तो फटर फटर बोली कि हमरा से ना होई। अभी मुंह में ताला लटकैले भी। भैया हमरा से गलती हो गई, हमरा के माफ कर, आगे से हमरा से गलती ना होई। गलती हो गई, गलती हो गई। ये सुन, आज के बाद एक बाहर आना जाना लिखाई पढ़ाई सारा बंद। घर के जितना काम बा सब काम करवाओ। काम छोड़ी हम तो ये कहतानी कोनो आन्हर बान्हर करिया लंगा लुंगा देख के एकरा बियाह करती। ठीक कहत रे, अभी हम बात छिटतनी। ठीक बात जाई। ए जी हईली झोरा सामान लिया बाजार से, सारा चीज लिख देले बानी एमे। का बउआ मोबिल सब हाल समाचार ठीक बा नु? अरे हाँ चाचा सब ठीक बटे। बैठो कुर्सिया पर, चाय बनवा दे तनी पी लो। बउआ तनी अदरक इलायची मार के कहिए बनावेला। हाँ हाँ ठीक बटे। आ तनी 2 कप चाय ले आओ। ए जी दूध खत्म। घर में चाय पत्ती बानू, लाल चाय बना के लिया दो। चायो पत्तियों खत्म। घर में चीनी बानू, शरबती ले आओ बना के। चीनियो आ गेल बा। सब चीज खत्म हो गल बा। हाँ लिस्ट जे देले बानी ना ओमे सारा चीज लिखल बा, ली आई जाए। अब बउआ बस कर रहे हम खा पी के आइल बनी, बैठो। अच्छा चाचा ये बताओ कैसे कैसे आना भइल? अब बउआ सुनी है कि अपना बहिन खातिर लड़का खोजता रे। हाँ लड़का तो खोजत नहीं, अगर तहार नजर में कोनो बढ़िया लड़का होखे तो बताओ ना। अरे ते में खोजे के का हमरा नजर पर बढ़ले बा। आ लड़का फोन के खजाना बा, खजाना। तब तो हमरा बहिन के भागे खुल जाई ना हो। ए बबनी कहाँ जाता रो? एक
कपड़ा भीजल बा भाभी, सोचनी है पसार दी। अच्छा ठीक बा, जाई पसार दे। आ सुन बउआ, ओकर 5 बीघा जमीन आ 2 मंजिला घर बा, आ जेमे से दुआर पे एगो ट्रैक्टर बा। आ सबसे बड़का बात ई बा कि ओकर हिस्सेदार कोनो नहीं थे, माई बाबू के एक लौटा बा। अच्छा चाचा जी, लइकवा काम कथी करेला? आ देख बबुनी, एमे छुपावे वाला कौन बात बा? काहे कि मोबिलवा के बहिन हमार बेटी जैसन बिया। आ लइका कुछ करेला ना, खाली दारू गांजा पिएला, एने ओने घूमेला, आ एगो पैर से विकलांग बा। हे मरते पगला गइल बड़ा का? घर दुआर जड़ जमीन एगो गाड़ी खातिर हम अपना बहिन के गंजेरी नसेड़ी से बियाह करके जिंदगी खराब कर दी? तो बबुआ में जोर जबरदस्ती थोड़ी बा, एक बार सोच समझ के देखो। काहे कि बबुआ जितना ओकर धन दौलत जड़ जमीन बाटे सब ओकरे न होई। आ बाबू बेमरिया बाटे, इलाज चलता, 2-4 दिन में मरिए जाई। अरे नाना चाचा, लोग दुनिया जानी त का कही कि ओकर बाप मतारी न रहे त भाई भौजाई भसिया देल। का जी हम ठीक कहता नी ना? हाँ हाँ बिल्कुल। अच्छा तो ठीक बा बबुआ, अब हम चलतानी, आपस में राय विचार करके बतैबो लो, तो लेके आए बना तो ना लेके आए। हईली जाई जल्दी से ना सामान ले आए। ठीक। देख लो लबरो के बोला कि कपड़ा पसार देवा तानी, फिर हियाँ छोड़ के चल गेला। आवे द एकरा फिर आज उपाय करे के पड़ी। 1 घंटा हो गल हमरा अइला, कहाँ रह गल करियाठा। डर लागता भौजी ना आ जास। इकर लूठा से अच्छा तो कोनो करिया कुत्ता से प्यार कर लेले रहती। कम से कम जहाँ जाती तहाँ तहाँ पीछे पीछे तो आई। कहाँ रह गईली? करियाठा 1 घंटा से जिया के वेट करता नहीं, तोरा बाप के नौकर हई। कहाँ रहले रे? देखा करे जा, रंगदारी मत करो, त सिक्स करे में बहुत ज्यादा रिस्क बा। जान जोखिम में डाल के आइल बनी, एगो चुमा द ना। मुंह नहीं के धोले का रे? सरल सियार लेखन तोर मुंह बसाता। ए धोले भाई ना, राख से मौज के। अच्छा वो सब छोड़, तोरा से बहुत जरूरी बात करे खातिर हम तोरा के बोले नहीं है। हमार भैया हमरा शादी खातिर लड़का खोजता रह। हाँ तो बहुत खुशी के बात बाटे। अपना बियाह में पनीर के सब्जी बनाई है। तो खिसियात का है बरू? हेलो स्क्रीन टच मोबाइल, रात में वीडियो कॉल में बात कॉल जाई। अरे बा हमार पेनी वाह करे जा। भौजी हो, तू इन्हें कपड़ा डाला तारू, अली लौटिया उन्हें कपड़ा उतारे वाला बिया। इका बोलता रहो? हम सच बोलता नहीं, जब ना लइकवा संगे दुकान पर देखनी वही लइकवा संगे लॉलीपॉप चूसतिया। कहाँ हो? चलो तो लेके हमरा। देखो कल 3 बजे नहर पर आज हो जी से भाग चल जाई। ठीक बा जम, रोला लॉलीपॉप चूसो। और कितना दूर बा छोटन बाबुआ? बस 2 मिनट में भाभी पहुंच जमसन। छोटन बाबुआ एगो तूहे बारह कि हमनी के इज्जत का ख्याल रखता रहा ना, तो हमनी के इज्जत कहिया डूब जाए अगर तू ना रहता तो। चलो जल्दी चलो। सौतनिया तो तंको लाज नहीं खे लागत? दिन दहाड़े करम कुकरम करत तारे, गांव समाज के पता चली तो तोर भैया के का इज्जत रह जाई। ए कैसन शरम, हम प्यार करेनी। ए मोबाइल कहां से आइल तोरा पास रे? ए छोरा, तोरा के जितना नहीं की बोलो उतना स्वर पर चढ़ल जाता। भौजाई हो, भौजाई खाने रह, ज्यादा माई बने के कोशिश मत करो। भौजी हो, एक प्यार के भूत कपारे पर चढ़ गइल बा, ले चलो घरे भैया से कह के झड़वा देहल जाई। तू ठीक कहता रे छोटन बाबू। चल सौतनिया, आज तोरा भैया से कह के सारा गर्मी ना झड़वैली तो हमरो नाम चंदनिया ना। चल चल तू आज घर। भौजी एक पूरा प्यार के भूत भैया से उतरवा दी हो। हाँ ठीक कहता नहीं छोटन बाबू, चली। अका रे तनी ननद भौजाई कहाँ करलू बस? एकरे से पूछा, गांव में बढ़िया काम करके तोहार नाम ऊंच करत रहे। अच्छा तू बड़ा दूध के धोल बारू, भैया के काम पर जाते ही नैहर के भाई के बोला ले लू। देखता नहीं जी, अपना गलती छुपावे खातिर कैसे हमरा पर उल्टा सीधा इल्जाम लगावतिया।
देखो सन, बात के जलेबी खानी घुमा फिरा के मत बोलो सन। का भइल बा सीधे सीधे ही बताओ सन। हम बोलम तो एक बित्ता हल जाए कि हमार बहन के बारे में उल्टा सीधा बोलतिया। ए छोटन बबुआ रउए बताई कि का देखनी। भैया हो बिगन के बोरिंग तो बिटोरना के भाई से बतियाओ तलो आ लेमचू सुसा तला तो वे भाभी से कहनी हां तो पकड़ के लिए आइली हो। अब मुड़ी के ऊपर से पानी जा रहल बा, ओ सरू भेटा जे तो कुट्टी कुट्टी काटे अही के तो आहा अपना गाय के बनात नहीं के पिछाठी आ दूसरा के कपार पे चलाइए लाठी। ते ठीक कहत रे, ई हमरा इज्जत के माथा खानी मुंह के रख देली। करता ए जी छोड़ दी, मारला पिटला से थोड़ी सुधर जाई लबड़ी। अरे तो का करी, एकरा चलते जहर खा के मर जाई। हां तो वैसे का कोनो फर्क पड़ी देखत नहीं केंगा घटुआर खानी खराब बिया। ए जी जे सुबेरे रिश्ता लेके आयल रहे ना ओकरे खबर भेजबाई आ उहे लइकवा से एकरा शादी करवाती। हम बियाह ना करे। ए जी कथी बात बात पर हाथ उठावे लागे नी। अरे तो देखत नहीं खीस, पहले तो हमरा डर से घर से बाहर ही ना निकलत रहल। अब कोइची खानी कच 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 जबान चलावे लागल बिया। अब बुझा गइल ना, एहे से कहता नी तिलक कथा मटकोरा बारात के चक्कर में मत पड़ी। हां बुझा गइल। 4 से 5 दिन में एकर मंदिरे में बियाह करे आ ले जो एकरा के आ नजर रखिए। ठीक बात जाई रहुआ, चल घर में। मर गले का रे? ये तो बुझाते नहीं कि सुतल बाकी मर गल बा। रे निकल बकरी। कर लूट आना रे जल्दी। का हो इतना रात के काहे लाइल बरू? किने से बोलत रे? तार तो सामने ही तो बानी। मुंह पर लाइट मार। वादा खानी गोर मुंह पर ना, कढ़ाई के पेनी खानी करिया मुंह पर लाइट मार। का कहत रहे रात बा 3 बजे कहले रहनी 4 बज गलाय ते यहां गधा बेच के सुतल बरे। त का करी? तोरे बारे में सोचत सोचत नींद लाग गल हटे। जल्दी आ चलल जाओ ना तो जोर हो जाई त पकड़ा जाम सो। ना ना हम ना जब हमार माई बाप जानी त हमार साथ साथ तोरे को मुआ दी। अरे कुछ ना होई, सूरत में हमारे एगो सखी रहली उनका से बतिया के हम रूम सेट कर लेले बनी, जल्दी आओ। लेकिन तोरा खाती पहले से को पार्टी सेट करके रखले बनी। कैसन पार्टी? अब एक हमरो दोस्त बाहर में रहेला। वो सब ठीक बा, पहले यहाँ से निकलबे किनारे करिया था, रास्ता में डिसाइड कर जाए कि कहाँ जाए के बा कहाँ ना। ठीक बा आओ तई रुक। चाबी हमार बुढ़ऊ लगे बा। तो पार कैसे खोल जाए? पानी का चलाओ कन्हैया बैठ। तोरा के कन्हैया बैठे के कन्हैया के पर चढ़े के कन्हैया रे। हमार भाई भौजाई लंगालो से शादी करता, ओकरा ले निमने बारे भले करिया बारे बाकी बढ़िया बारे। चलाओ कन्हैया बैठ। का जाने ई छौरी कहाँ चल गेलक सुबेरे सुबेरे, अब हम किधर खोजी। अगर आज मिल जाई तो आज झोटा लसर लसर के मारब, भली बना के खियाब मगर बैठा दे। तू लगा ले लूटो पहले स्टिक ले ला स्टिक जी लतो भौजी सुबह सुबह हमा के खोजे तने का हो। ए हटी ओने, हम तोरा के काला खोजम। चुमवा देला अभी वो दिन के बाकी है बा। देखा छोटन बबुआ अभी हम मजाक के मूड में नहीं छी। ऐसे बहुत जल्दी में बारू कुछ भइल बा का? हाँ भइल तो बा, सुबेरे से तोहर दीदिया के खोजत।
अच्छा अब समझ में आए। कची कुछ देखनी है का? आज सुबह उठा नहीं हाँ पेशाब करे तो नहीं अन्हारे रहो तो देखो नहीं हाँ। तो पेशाब ना कोई दिला के जाके सुत गई नहीं। किन्ने गइल बारन सर? है ने अच्छा ठीक बा, हम तोरा से बाद में बात करत तानी। अगर आज पकड़ा जाए लसार लसार के मारम सौतीनिया के पूरा नाक कटवा के रख देले पिया। का हो लगा पटना बस भाग गोल बा और घोड़ा खानी टांग चियार के सूत 3 बजे कले नहीं 4 बज गल भागी ना। कोनो गाड़ी आओ पिकअप चाहे सिकअप ओई पर बैठ के चल। हाउ देख टुक टुक आवत वही पर बैठ के चलल जाई। सौतीनिया राड़ी अब भगली, पता ना एक भोरे से कहाँ गायब हो गए। पूरा गांव छान मार ली, अभी तक नहीं खे मिल। आज मिल जाए तो छठी रात के दूध न याद दिला देनी तो हमरो नाम चांदनी उर्फ कबूतरी ना। उहे लागत थी का? भैया रुकिए रुकिए रुकिए। कारे भगली तो हिया बारे हम पूरा गांव मोहल्ला में खोज के आगे नी। कहाँ जाता रे? तू हमरा ननद के भगा के ले जाता रे। उसरा हो गलो इतना तोरा हिम्मत आ? चल तोरा चल बहु जाए कन ले जान। चल चल पीछे पीछे। नाम कलुआ काम बोका। ए बटोर ना बहू निकल तारे बाहर। देख तो अपन देवर के करतूत। है देखता एकर हिम्मत कैसे भइल हमरा देवर के मारे के? का हमरा द्वार पे चढ़ के हमरा देवर के मारे तरू? ए काहे ना मारी? लाज जूता खाए वाला काम करी त मारम ना त आरती उतारम। पूछ दोगलवा से का कैला सा? का हो तू का कहला कि इतना चढ़ भर के बोलतिया? ई करियक्का का बोली? एकरा से बस इतना पूछो कि हमरा ननद लेके कहाँ जात रहे। हम का बोली दीदी जी, लड़का जड़ जवान बा गलती होइए जाला। जाय दी देवर के तरफ से हम माफी मांगत है। ए जवानी चढ़ल बा ना त अपना घर में उतारो। ये ऐसन काम कैले बा कि मन करता थाना में केस करके फांसी पर लटकवा दे। ए सुना ना नइखी बोलत नु त माथा पर चढ़ के बकर बकर मत करो। हाँ तो का करबे रे? एक तो गलतियों करे के ऊपर से नट्टी फाड़ के चिल्लाता रे। हां त यहां सब कोई के पता बा थपड़ी एक हाथ ना बाजेला। तोरा ननद के मान होई तबे नु लेके भागत रहे कि गोदी में उठा के भागत रहे। हाँ गोदिये में लेके भागत रहे ना तो हमार भोली वाली ननद के का बुझाता। भौजी हम तो लॉलीपॉप खिया खातिर दुकान ले रही। देखता हमरा सार जैसन देवर पर कैसन लांछन लगावतिया। भौजी सार नानू होला हो गाय होला। उ लड़की सन खातिर होला। ए हरिया त भलाई के जवाने नहीं खे। ए चुप कुछ ना पता होके ना तो ढकनी लेखन मुंह खोल के भलाई या बुराई के बात ना बतियावे के चाही। ए चुप हमरा सब पता बा। तोर ननद देख नंबर के छुदर बिया त हमर देवर में का गलती बा? ए गलती के पूछे तारे। एक सवेरे से खोजत खोजत पूरा गांव मोहल्ला में छान मार ली और मिलक मंदिर के चौराहा पर। का ओए सच कहतरी? हाँ तो क्या करी 3 महीने से भैया से पैसा मांगते नहीं आईफोन खरीद के तो देते नहीं कल तो सोचने की ले जाके बेच के आईफोन खरीद लेती। देख ले लू एकरे चलते अपने घर छोड़ के भागत रह। देख करियठा कारे करियठा तोरा सन सच्चा प्यार करत रहनी ते हमरा के बेचे के चक्कर में लागल बारे। तोरा आईफोन चाहिए त ते हमरा से बोलते हम अपना भौजी के सारा गहना बेच के तोरा के आईफोन देती। का रे तू हमरा जेबर बेच के एकरा आईफोन देती? एक बात कान खोल के सुन ले, तोर मरद ठीक बा ना ये चलते खाली बोल के जाता न तो दोनों के जेल में ले जाके चक्की पिसवेती। चल रे।